चला अब आगू बढ़थन, चलथन धमतरी। हमर छत्तीसगढ़ म हरेली तिहार ह पहिली तिहार ए। यही समय म किसान मन ह बतर बियासी करथे अउ अपन किसानी औजार नांगर कोपर ल धोथे अउ पूजा पाठ करके चीला रोटी चढ़ा के प्रसाद बांटथे। राउत मन ह गाय बइला मन ल गेहूं के लोंदी अंडा पान म खवाथे अउ जड़ी बूटी के प्रसाद देथे। लइका अउ सियान मन गेड़ी के मजा लेथे। अइसने कुरुद के बानगर गांव म अब्बड़ सुग्घर हरेली के तिहार ल लोगन जुर मिलके मनाइन। गांव म गेड़ी दौड़, कुर्सी दौड़, साइकिल रेस, लइका मन के मनोरंजन के खेल के आयोजन घलो करे गइस। राउत मन ह घर घर म लीम के पत्ता ल टांगिस, काहे कि एखर ले बीमारी घर म नइ जा सके। अइसन धूमधाम ले गांव म ए तिहार ल मनाए गइस। तिहार ला आज हमर छत्तीसगढ़ में बहुत धूमधाम से मनाए जाथे, काबर कि हरेली हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार है। हम अभी आवन कुरुद क्षेत्र के गांव बानगर में, जहां बहुत विविध प्रकार के खेल कूद के आयोजन गांव द्वारा करे गए हवे। यहाँ जो है बहुत अच्छा अच्छा जो खेल कूद है, गेड़ी दौड़ है, स्लो साइकिल रेस है, कुर्सी दौड़ है, आप मन के सामने जो है आप देख सकत हो ऐसे टाइप के खेल कूद के आयोजन करे गए हवे। नमस्कार, मैं हरों रूपेश साहू। चित्ररेखा, मैं दवाई देत हूँ। अब किसान मन ला लेगत जात हे, अभी गरवा ढीले नहीं हो, ढीलहूँ। आज दवाई बूटी बांटत हन, आज हरेली ये गरवा मन ला। अवसर में हमर गांव में खेल कूद होई, जेमे गेड़ी दौड़, कुर्सी दौड़, मटका फोर, फुगड़ी आदि के आयोजन होई। अउ आज से हरेली तिहार हमर भारत देश के पहली तिहार आय। इकरे तिहार मनाए के बाद में बाकी तिहार मन ला यहीं से मनाए के चालू करथे। तिहार के दिन किसान मन अपन नांगर धोथे, रापा कुदारी सबके पूजा पाठ करथे। लइका मन गेड़ी के आनंद ले बर गेड़ी में चढ़थे अउ रउत मन दवाई बूटी घलो बांटथे। घरो घर हरियाली के प्रतीक लीम के डारा घलो घरो घर खोंचथे।